शंकर भाई तू यही जा। हाँ का करी, तू हमरा मिलेला मजबूर कर दे का। इनकरा के पहचाना तड़ा? अब का ये संजीत बाबू हवे और हम सुननी है कि आजकल तहार मुंह ज्यादा खुले लगल बा। अरे अब बंद हो जाए के चाहिए, और अगर ना बंद भइल तो अगला पे टेप चिपका दे, और अगर फिर भी ना बंद भइल तो गोली चिपका दे। हमेशा ला मुंह बंद। और हाँ, काल से ही हड़ताल खत्म हो जाए के चाहिए। झाइल चलिए संजीत बाबू। का संजीत बाबू, कुछ बुझाइल कि मुंह कैसे बंद होकेला? अरे भाई तू तो बड़ा कमाल के आदमी, बड़ा मर्द है। संजीत बाबू, इस दुनिया में कुछ लोग ऐसन होलन कि बात से ना मानस, खाली लात से मानस। चलिए। दीदी दीदी का बात बा छुट्टी? इहाँ बैठ जाई। ज्यादा नखरा करे की जरूरत नहीं है, बैठ जा। देखा था कैसा लगा था? अच्छा बा। अच्छा बा, बहुत अच्छा बा। वैसे कीमती चीज गदही के गले में बांध दिहल जाए तो उहो सुंदर लागी। का मतलब हम गधे हैं? अरे ना दीदी, हम तो बस इतने कहत रहनी है कि हर सुंदर कीमती चीज गदहों के भी सुंदर दिखा सकेला। रउआ तो कितना सुंदर बानी, कितना सुंदर लगबो करेनी। वैसे कितना के हो ई हार? 70,000 के असली हीरा के हनु। भाई जी देले बानी का। तू कहे ले आवे लागस? ई तो हमर माई भेजली हा शादी के सालगिरह खातिर। अच्छा कितना आश्चर्य वाला बात बानू दीदी। जमाई के शादी के सालगिरह याद नहीं खे, और सास के याद बा। तू कह का चाहत रू? इहे कि इस सजल धजल सब कौना काम के। भाई जी तो देख ना पैहन, रात के 12-1 बजे तक अइहन, तबले त राउर के सारा मेकअप खराब हो जइहन। राउर तो गुस्सा में जाके सारा जेवर साड़ी उतार दे, तो फिर चल जा, जा जैसे नहीं बतिया ले लूं। चले जा, हम कहने नु जा। हमरा गैला से अगर रउआ के दिल में ठंडक पड़त बा तो हम जा रहल बानी दीदी। वैसे शादी के सालगिरह मुबारक होके। तो रउआ अपन परी दोस्त के बात मानम ना? हाँ मानम। तो सुबह उठ के नहायला के बाद पूजा, पूजा, फिर नाश्ता केला के बाद दवाई, दवाई। हाँ ओकरा बाद घूमे खातिर खेत चाहे बगीचा में। खेत में। हाँ चली हम लोग के काशी खैनी अपने से बोली। पूजा, हाँ दवाई। याद करी, याद करी, याद करी, याद। खेत में। हाँ। अरे वाह, रुआ तो सब याद हो गई। सब याद आ गए। का याद हो गई? तनुजा का याद करावी तो हमरा भैया के? कुछ ना, ऐसे ही दिनचर्या समझावत रहनी है। वैसे हमू कुछ बतावे आइल बानी। एगो खुशखबरी बा। कैसन खुशखबरी? अब हम बुआ बन जाएम। मछली भौजी माँ बने वाला बाड़ी। ये तो बहुत खुशी के बात बा। चली मिठाई खियाई। मिठाई खियाई, मिठाई। वैसे हमरा तो एक बार खुशखबरी मिलल हा। का?
चंपा कहत रही है कि राउर बियाह तय हो गइल बा विजय बाबू के संगे। ई सचमुच बहुत बड़का खुशखबरी बा। चली मिठाई खियाई। मिठाई खिलाए? मिठाई मिठाई, हाँ मिठाई खिलाए, मिठाई खिलाए, मिठाई। रुआ रोई काहे लगनी? का हो गई? भैया के बात याद आ रहा बा। भैया हमरा से हमेशा कहत रहला ना कि हम अपने नचड़ी के बिया बड़ा धूमधाम से कर, लेकिन आज भैया के कुछ याद नहीं के, कुछ याद। मिठाई मिठाई खिलाए, मिठाई, हाँ मिठाई खिलाए। कब है? देखी ता अपना बहन के रुआ देनी ना। चली चुप कराई। चुप चुप चुप। हेलो हेलो माई। हाँ प्रणाम, हम सुम्मी। माई विजय बबुआ आज यहाँ से चल गए बारन। हाँ आ सुन ला कि सहू करके रमा बबनी के बियाह विजय बबुआ के संगे तय करा द। हाँ नाता हमारी इज्जत माटी में मिल जाए। अरे तू समझल कर माई, और कोनो दिक्कत हुई ना तो तू विजय बबुआ के घरे चल जइहा। हाँ और जाके उनकर माई बाबूजी से सबसे बात कर ली हा। पैसा की चिंता मत करी हा, लेकिन बियाह होखे के चाहिए। और तू तो जन्मे करी लू, तहार दामाद के दिमाग तो पहले ही से गरमाइल रहेला। आजकल तू घरों नहीं खन लौटत। अरे कम से कम रमा बबनी के बियाह करा दे तो ऊ तो हमरा जोड़े रही। सोचा माई, और माई बाबूजी हमरा के माने लगी हैं। ए माई सब कुछ तोरे हाथ में बा। दीदिया के समझावा ना, अगर ये बियाह ना होई तो हम अपन जान दे देम। का बात बा? काहे रोल धोल जाता? हमार रोला धोला से रउआ का मतलब बा? आए और रउआ का कर ले? अरे घर में घुसला पर अगर ये सब नौटंकी देखे के पड़े तो घर में ना लौटल ही बढ़िया बा। रउआ जाने तनी आज घरे डॉक्टरनी आई रहली। के बीमार बा? माई? माई के का भइल? ना केहू बीमार नहीं खे। राउर मंदला भाई बाप बने वाला बा। का? ई तब बहुत खुशी के बात बा। हम अब ही जाता नहीं ओकरा के बधाई देवे खातिर। हाँ जाई जाई और हमरा खातिर तनको जहर लेते आई। तू कैसन बात करा तारू सुमित्रा? केकरो खुशी में तू खुश ना हो सकेलो? ना कहे से कि आज जे खुशी ओकरा मिलत नु वो हमरा मिले के चाहिए। छी सुमित्रा छी। छी हमरा पे छी कर देनी। अरे हमरा पे छी करे से पहले रो अपन दिल में झांक के देखी कि आज अगर हम माई ना बनी ना ते में रौर उतना ही जिम्मेदारी बा। तो हम का करी? कितनो डॉक्टर वैद्य के दिखा चुकल बानी, एक के जवाब मिलेला कौनो चांस नहीं के। सुना, नसीब के ऊपर केकरो बस ना चलेला। जे नसीब में होला ओकरा के मान ला और खुश रहे के कोशिश करा। खुश रहे के कोशिश करा। सारा दिन रवा घर से बाहर रहिला और हम यहाँ के लिए का करी? कभी सोचनी हा? मिलजुल के रहे के सीखा, सब ठीक हो जाई। अब हम जातानी संजीत के बधाई देवे। अब हम जातनी संजीत के बधाई देवे। जाई आज उनकर दिन पाई बनो, कल हमरो दिन आई। ज्यादा तकलीफ होता का जी? ना तो हम शॉर्ट से ऐसे गले बनी। तो रउए न रोज आंख में दवाई समय पर ना लेविले। अब ताना मत मारा, अखवा जाए के समय आ गइल बा। ऐसन मत कहीं जी। ऐसा ना कहिए तो कैसन कहिए? बेटी गई कमाए, घर के कोनो खोजे खबर नहीं खे। एक बार 2000 रुपया का भेज देला, ओसे का जिंदगी काट जाई? तो ओकरा पास कोनो
के कमाई खाइल ठीक नहीं खे। यहाँ तो 2 घंटा केकरो से भूख बर्दाश्त ना होखे आ 2 दिन कैसे रही? का मतलब? केकरा को पर इशारा बा तोहार भौजी? अरे चुप रहे लोगन, ना तो घर के पीछे अखाड़ा खान देते नहीं जाके लड़े लोगन। ये घर में रहल मुश्किल हो गया बा। अरे अब तो नहीं के लड़ाई झगड़ा बेटों के बर्दाश्त नहीं के होत। कहने अपने मेहरारू के समझावत है, जब देखो तो हमरा से लड़ाई करे के तैयार रहेली। अब बस करो लोग, बर्दाश्त नहीं के होत। आँख के दर्द से सर फटल जा रहा बा। ठीक बा, हम जाता नहीं। रउआ चिंता मत करिए जी, थोड़ा देर बाद और एक बार आंख में दवाई डाल दे, आराम हो जाए। अब का आराम होई, अब तो ही जान के संगे जाई। चंपा जी चंपा हाँ अल्लाह मलकिनी बाजार से बड़ा सामान किनाइल बा। हाँ आज खुशी के दिन जे बा, हम दादी बने वाला बानी। जाके दोनों दुल्हन रमा बिटिया महाराज जी सबके बुला के लेके आवा। अभी बुला के लाओ तनी। जा जा आवा लोगन। बाप रे, ई का ले आइल बनी माँ जी? खुशी बाटे के यही सब तो मौका होला। ई तो सौभाग्य के बात बा माँ जी, हम ई घर के ई खुशी दे रहल बानी। इला दुल्हन ई तोहरा खातिर। गोड़ धरतानी माँ जी। जियत रहा दुल्हन जियत रहा। ई बार हमार बड़की दुल्ही खातिर। अरे इतना कुछ तो हमरा पास बा माँ जी, एकर का जरूरत रहे? अरे यही सब तो मौका होला दुल्हन, खुशी बाटे के। सबके का बाटे तेरू माई? आई आई रमा बबली, देखी ना माई जी रोवो खाती कुछ लाई बाड़ी। इला तो बहुत अच्छा बा, लेकिन एकर का जरूरत रहला? रख ली रमा बबली और जल्दी पहन के सधा दी, काहे कि कुछ दिन के बाद रउआ के सड़िए से फुर्सत ना मिली। दीदी ठीक कहा तानी बबनी, जब सर पे पल्लू रखे के समय आई तो ई कुल बड़ा याद आई। अब बस भी करा लोगन, हमार बेटी के और ज्यादा तंग मत करा। ली महाराज जी, ई रउआ खातिर। महाराज जी, धोती से काम ना चली, ये मौका बा रउआ अपन कोट पैंट सिलवा ली, राउर बिया हमें काम आ जाई। ये फौजी, अब मौका मिली ना तो कोट और पैंटो सिला जाए, अब बूट और टोपियो खरीदा जाए। गिरधारी भैया, ई ली, ई रउआ खातिर। ई में कुछ बाऊ तनुजा खातिर, हम ओकरा दे के आवतानी। उहो हमनी के बहुत खुशी देले बिया। खुशी नहीं हम, अब कपड़ा तनुजा खातिर। देख लो ना दीदी। बाहर चला। बाहर? अरे अभी तो बहुत धूप बा, बाद में चला ना जाए। अभी बाद में चला जाए, देखी अब बाद में रोआ के हम घुमावे ले जाए। ना अभी चला। अच्छा चली, बाहर गर्मी लगी तो अपने भागे। ना भागे। ली माँ आ गई ली, देखी ये बाहर जाए खातिर जिद करता है। अब तो बाहर मत जाई। लल्ला, अपन परी दोस्त के बात माना। ई देखा तो हर दोस्त खातिर का लेनी है। का लेनी है? इला बेटी, एकर का जरूरत रखा? तू हमार लल्ला के देखभाल जैसे कर रहल बाड़ू, वैसन केहू अपनो ना करी। आज हमार घर फिर से ठीक हो रहल बा। आज हमार घर के खुशी फिर से लौट रहल बा बेटी। हम दादी बने वाला बानी। ई तो बस खुशी बांटे के एगो तरीका बा। हमार घर पहले जैसन हो जाए। और हमरा का चाहिए बेटी? हमरा चाहिए। हमार लल्ला के का चाहिए? हमरा ई चाहिए। ई चाहिए। देखा ताड़ू ना बेटी, हमनी कितना छोट छोट बात पे खुशी खोज रहल बानी। जी रउआ चिंता मत करी माँ जी, हमरा पूरा विश्वास बा विक्रम बाबू पूरा तरह से ठीक हो जाइहन। अब तो सब बात समझे लागल बारन। भगवान करस तोहार विश्वास पूरा होके। अच्छा
चला तानी बेटी। हमरा ई चाही। रउआ हाँ ई चाही हाँ ई चाही राउर त लव मैरिज होके जा रहल बा। अपन मन मुताबिक लड़का मिल जाए उससे अच्छा बात और का हो सकेला। और ऊपर से विजय बबुआ जैसन लड़का। भौजी बात तो रउआ सही कहा तानी भौजी। हमरा जैसन अभाग के भाग ऐसन बदली हम तो सोचबो ना कैले रहनी। अरे अरे रउआ अपना आपके काहे को सतानी? हाँ रउआ कितना सुंदर बानी। रउआ में तो एगो कमी बा और एगो कमी तो चांदो में बा। दुनिया में सब केहू सब ढंग से सही थोड़ी ना होला। एगो तो शरीर में कमी, ओकरा बाद लड़की, बहुत बड़का बात होला भौजी। अरे रउआ काहे चिंता करतानी? विजय बबुआ तो लाखों में एक बारन और ऊ रउआ से प्यार करेलन। और ऊ राउर कमी कबो देखबो ना करिहन। देखम रउआ बबनी, रउआ ब्याह के बाद ऊ रउआ से कितना प्यार करिहन। आज के जमाना में ऐसन लड़का ना मिली। भैया रउआ आगे नहीं भौजी, अब हम जाता नहीं। काहे जी इतना परेशान काहे बानी? आपन परेशानी तोरा के बतौला से कौनो फायदा बा तो वो परेशानी के और बढ़ा देबू। अच्छा तो हम राउर परेशानी बढ़ाओ तनी। हाँ एक घर ना हम कितना कुछ नहीं करत और रउआ कब्बो हमरे से सीधा मुंह बात ना करीला। देखा हम पहले ही से बहुत परेशान बानी, तू परेशानी और मत बढ़ावा। अरे हमार तक किस्मते खराब बा। एक घर खातिर हम मरता नहीं, लेकिन मान छोड़ के होता काहे से कि वो एक घर के चिराग देवे जाते रही। हम कितना कुछ करत तब वो। अब तू बकबक बंद कर और सुना, आज हम पटना जा रहल बानी। ऐसन का काम आ गए जरे वो आज ही पटना जाता नहीं? अब सब कुछ तोरा के बताएं जरूरी नहीं खे। अच्छा तब पटना गए जरूरी बा, हमरा के बतावल जरूरी नहीं खे। हाँ ठीक बा, हमरा मत बताई, लेकिन अपन बाबूजी के जवाब देवे खातिर तैयार हो जाई। काहे से कि काल छोटका के जन्मदिन बा। अरे बेटी ये फूल पूजा खातिर का? जी ना जी, उनका फूल बहुत पसंद बाना यही से। अच्छा अच्छा ले जा। जी बाबूजी। हाँ? अरे शंकर का भाई? सब सेट हो गए का संजीत बाबू? जी बाबूजी, अब उन्हीं के कोनो डिमांड नहीं है। हम ओकरा के मुंह जे बंद कर देनी। मुंह बंद कर देनी का मतलब? ओकरा जिंदगी के सच्चाई दिखा देले बानी, मुंह अपने आप बंद हो गई। बहुत अच्छा बहुत अच्छा, हम तोरा से बहुत प्रभावित बानी। तोरा मालूम नहीं है शंकर कि तू कितना परिवार बर्बाद होके से बचा दिला। जी ई तो राउर आदेश रहा जेकरा के हम अपना फर्ज समझ के कर देले बानी। आज तोहरा बारे में एक बात और हमरा समझ में आई। तोहरा साम दंड भेद सब कुछ मालूम बा और केकर कैसे इस्तेमाल कइल जाला इहो पता बा। जी जिंदगी के थपेड़ा सब कुछ सिखा देले बा ठाकुर साहब। ता एक जिम्मेदारी और संभाला। जी कैसन जिम्मेदारी? हमार चावल मिल के जिम्मेदारी तू आज से संभालना।